बोल दंतेश्वरी मैया की। बोल बूढ़ा देव की। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। पावन ग्राम धनोरा, इहाँ आयोजित मानस गान प्रतियोगिता आयोजक समिति के सबो सम्मानीय सदस्य मन, अपन गुरतुर गुरतुर बोली भाखा में अवइया जवइया सबो झन ल सकेल बटोर के रखइया परम आदरणीय त्यागी गुरु जी, दूध और पानी ला अलग-अलग करइया परम विद्वान निर्णायक महाप्रभु जी मन, राम कथा सुनइया दाई मन, ददा मन, नौजवान संगवारी मन, चेलिक मोटियारिन मन, लइका लइकी मन, और हमर कौआ कस करकस आवाज ला दुरिया दुरिया तक पहुंचइया परम आदरणीय साउंड सिस्टम वाले भैया जी, कैमरामैन भैया जी, यूट्यूबर भैया जी, कौशल्या भंडार में बूता करइया सबो भैया मन, दीदी मन और वो समस्त दान के देवइया दानदाता, जेमन अपन खून पसीना के कमाई के कुछ अंश ला दान में दे के अइसन भव्य कार्यक्रम करे बर आयोजक समिति के भैया मन ला प्रोत्साहित करइया भामाशाह, आप सबके श्री चरण में बस्तरिहा मानस परिवार, ग्राम कोदागांव, जिला उत्तर बस्तर कांकेर के नान नान पीला मन डहर ले सादर प्रणाम हे, सादर वंदन। आखिरी मंडली, अब आखिरी में बने तो कभू नहीं मिले। कहाँचो खोजबे त आखिरी में बने थोड़ी मिलथे गा। बजार में आखिरी में जाबे दाई, त का मिलही वो? आखिरी में छांटलो वाले मिलथे, है नहीं भाई? त कड़हा कोचरहा उही में के हमू हरन, वइसे हमर में कोई कुछु नहीं है। आदरणीय गुरुदेव कहत रहिस नहीं, तीर धनुष ला पाछू डहा मढ़ा दे होगा कहिके, हव। ये हमर संस्कृति आय। अभी हम अपन संस्कृति के बारे में भी बोलबो, ओकर पहिली हमर देवी देवता मन के सुमिरन कीर्तन करथन, फिर मिले प्रसंग में आप और हम बढ़िया बैठ के गोठियाए के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। बुद्धि देवैया गणपति देवता, 10 अंगरी के बिनती हे। 33 कोटि देवता के स्वामी, सबले पहिली म तोर गिनती हे। सुमिरन दीप जलाई के, धरु हृदय में ध्यान। चरण पर एक लाज रखो, हे मेरे प्रभु राम। या देवी सर्वभूतेषु मां शक्ति रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। गोहरी लगाऊं मैं तो, गोहरी लगाऊं मैं तो। जोहर जोहर सती, जोहर जोहर सती, गोहरी लगाऊं मैं तो, गोहरी लगाऊं मैं तो। जोहर जोहर खंड वाली, जोहर जोहर बढ़िया वाली, गोहरी लगाऊं मैं तो, गोहरी लगाऊं मैं तो। गोहरी लगाऊं मैं तो, देवी गोहरी लगाऊं मैं तो। सियापति रामचंद्र शंकर हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम् मोक्षमूलं गुरु कृपा। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोले सियावर रामचंद्र की जय। शंकर भगवान की जय। हनुमंत लाल महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। बोले भाई अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय। जय। दो तीन दिन में असकटा गे हो लगथे ना दाई? असकटा गे हो का जी? असकटा गे हो? देखो भाई, कथा सुनना भी भक्ति आय। अभी दो तीन दिन में रामायण में सुन डरे हो, भक्ति का का हरे, है ना भाई? कथा सुनना भी भक्ति है दाई हो। भक्ति करे ल बैठे हो तहु मन, अइसने थोड़ी बैठे हो। मैं कहत हूँ, तो अब 2 दिन हो गए जय बोलात बोलात, वैसे 2 साल ले नहीं बोला हो ना, हैं, 2 साल के बाँचे हे नहीं, तो बाँचे हे तेला कहाँ रखे रहना है भाई, ओला निकालना है ना। चलो, आज तो अंतिम दिवस है, साथ ही साथ हम माई दंतेश्वरी के पीला आन दाई हो, तो हमर दाई के नाम से एक बार आप और हम मिलके जोरदार जयकारा हो जाए। जेकर जेकर कर दू ठन हाथ हवे, ते मन ह ऊपर डाहर टांगो, दू ठन हाथ वाले मन हवे ते मन टांगो, है ना भाई? अब रही ते ही टांगही गा, नहीं रही ते थोरे टांगही गा। चलो ताली बजाओ। बोलो दंतेश्वरी मैया की, सियावर रामचंद्र की जय। सुंदरकांड में चर्चा करना है। सुंदरकांड में सुंदर कथा, सब चीज सुंदर वहाँ। जगत जननी मैया सीता के खोज करे बर चारों दिशा में अलग-अलग टीम निकले हे, अलग-अलग दल निकले हे। तेमे एक ठन दक्षिण दिशा की ओर आहे ना, ते दल में अंगद के नेतृत्व में एक ठन दल निकले हे और नेतृत्व के साथ-साथ उमे एक झन सियान राख दे हे, जामवंत। जैसे गांव में सरपंच रथे, सरपंच युवा भी बन जाथे, लेकिन वरिष्ठ अउ रथे ना, संरक्षक नहीं रथे का गांव के, अउ मुखिया, वइसने ये दल के ना मुखिया बना दिस। कोन ला? अंगद महाराज ला। अंगद ए दल के नेतृत्व करत हे अउ जामवंत उहां के संरक्षक हे, सियान हे, वयोवृद्ध सियान हे। अब एमन हर समुद्र के तीर में आए हे, बेंदरा भालू सब, अउ सब के सब कहत हे, पता तो चल गे हे कि लंका में जाए के बाद मिलही कहिके, त लंका में कते ठौर में हावे, है ना भाई, लंका देश हे, कते ठौर में हावे, त वो ठौर के पता लगाना हे। अब पता लगाना हे, तब वो पार जही कोन? समुद्र ले ए पार ले वो पार जही कोन? सब अपन अपन जतका बेंदरा भालू रिहिस ते मन कहत हे, हम तो आधा धुरिया म जाबो त मर जाबो दादा। कतको कहत हे, हम तो ये दे दुए फरलांग जाए नइ सकबो, समुद्र म गिर के मर जाबो, हमला कोई नइ जान हो। त कतको झन कथे, हो सकथे मैं चल दूहूं का? तब जाए बर चल दूहूं, फेर आहूं कइसे? इही दरमियान अंगद भी किहिस, अंगद कथे, मैं जाहूं का कथे, मैं जाथों कथे, मैं चल दूहूं किहिस। तब जामवंत सियान रहय ते कथे, त ते कइसे सियान होके जाबे जी, नेतृत्व करइया ह। अब भाई, गांव में कुछ काम होही, त नेतृत्व गांव के सरपंच ह थोड़े कहीं काम ल करे ल जाही गा। सरपंच ह अपन गांव के पंच मन ला या गांव के अउ कहीं हवे तिकर मन ला अपन वरिष्ठ मन के सहयोग से कुछ काम ल करथे दाई। त ओइसने जामवंत हर कथे, तेहा नी जाबे, ते कइसे जाबे जी? तेहा सियान बन के आय हस, वरिष्ठ आवस, दल नायक अस, अउ दल नायक चल देबे त दल ल कोन संभालही? त अइसे कर, कोन जही? हनुमान जी चल दिही। हाँ, ये चुप्पे बइठे हे। अब आजकल समाज में घलो अइसने हे, जे व्यक्ति ह समाज में, समाज के लिए कुछ कर सकथे ना, वो व्यक्ति चुपचाप रहे रथे। अउ जे कुछ नहीं करे सके नहीं, ते आगू आगू मुटुर मुटुर करही वो। हाँ, एला त मैं कर डारहूं, ओला अउ कुछ नहीं कर सके। ज्यादा आगू आगू नाचे असन, कूदे असन करत रही, अउ वो कुछ नहीं करे ना, सिर्फ दिखावा रथे ओकर। समाज में भी आज अइसने रथे। समाज में भी कई अइसे व्यक्ति हे जेकर सख्त जरूरत हे समाज में आना, वो चुप्पे बइठे रथे। त वो चुप्पे बइठे रथे, वो व्यक्ति के पहचान करने वाला चाहिए। हाँ, ये प्रसंग से हमला यही शिक्षा मिलथे सज्जनों कि वो बइठे हुए व्यक्ति के ल पहचान करे ते करे कोन? अब ये बात आ गई। त पहचान कोन करही? जो वहां के वृद्ध हैं, वहां के वरिष्ठ सियान हे, माने धोती वाला, पाका चुंदी वाला, हम कहन हमर भाषा में ते, अइसन आदमी के सख्त जरूरत हे, तब जाके वो समाज ला दिशा देने वाला व्यक्ति ला निकालही जे चुपचाप बइठे हे तेला। ढोंगिया क्वालिटी काम नहीं करे। ओही में के एक झन इकरो टोली में रिहिस हे जामवंत दाई। जामवंत कथे, "ये ते खड़े हो ना जी।" कथे, कोन ला? हनुमान जी महाराज ला। हाँ, ते खड़े हो भइया। काबर हनुमान जी ला ऋषि मन के श्राप भी रिहिस हे, जब तक के तोला अपन बल के एहसास कोनो नी करही, तब तक के ते नी जानस रे, भुलाच रबे कहिके। ए जामवंत महाराज अपन ओकर बल के एहसास करइस अउ अतका बतइस कि तोला जाना भर हे उहां, जाना हे अउ माता जानकी के पता लगा के आना हे, कते दिशा म हावे, कोन जगह हावे, कइसन स्थिति में हावे, वो वस्तु स्थिति ला आके हमला, ए राजा महाराज ला, कोन ला, सुग्रीव जी ला बताना हे, तब सुग्रीव हर भगवान राम ला बताही। हाँ, अब एक चीज अउ हे दाई हो, भगवान राम ह मर्यादा पुरुषोत्तम हे, अगर चाहतिस ना एक ठन बिना फर के बान में जयंत ला तीनों लोक ला घुमा के अपन चरण में ले आनिस। एक ठन ओकर बान ह दौड़िस ते का, हैं? वो तीनों लोक में घूमिस जयंत हा, ओला कुदा के लानिस। जयंत घोलंड के पांव परिस। हैं? त ये रावण ला नी कर सकतिस का? यहू ले एक बान छोड़तिस, अइसे घुमा के लानतिस रावण ह, किंजर के आ जतिस। लेकिन मर्यादा, मर्यादा पुरुषोत्तम राम, मर्यादा हे। जामवंत हर किहिस, सियान हर किहिस, का किहिस? जामवंत के बचन सुहाए, अउ सुनि हनुमंत हृदय अति भाए। जामवंत सियान के बात ह, सुंदर बात ला सुनिस हनुमान जी ह, हनुमान जी के हृदय लग भी अच्छा सुंदर लगिस, बने लगिस, हैं? ओकर बात ह भा गे। अब हम बिचारन सज्जनों, गांव में, समाज में, परिवार में कोनो सियान ह, कोनो डोकरा डोकरा मन ह कुछ घर में बोलथे, तब घर के मन ला का कथे? ए, ये डोकरी ह, ये डोकरा ह, दिन भर पुचुर पुचुर करथे गा। रामचरित मानस हमला जिए के कला सिखाथे सज्जनों, एला कहानी बना के भर मत पढ़न, एला हमन पढ़न अउ हमर घर के, हमर जीवन के साथ तुलना करके देखन। हमर घर मन में के कोई सियान कहि दिही तब घर में कथे कि नहीं कहय? सब घर नहीं कहय, लेकिन कतको घर कथे, कतको कतको घर तो हम ये कहत सुने हन, अपन दाई ददा ल दाई ददा नहीं कहय, सियान हो जाथे तन, हमर घर के डोकरा, त हमर घर के डोकरी, या ओसने त कथे गा। तब घर में जब कोई वरिष्ठ कोई सलाह दे, देखो सज्जनों, अगर बूढ़ा पेड़ फल नहीं दे सके ना, तो छइहां दे देथे वो। ओइसने हमर गांव में, घर में, समाज में जो सियान मन हवे ना, वो मन भले काम करे नहीं सके, लेकिन ओकर जीवन के अनुभव के लाभ हमला लेना चाहिए, है ना भाई? एक झन सियान रहय, ओकर नाती के बिहाव होत रहय गा, ओकर बेटी नाती के। अपन बेटी नाती के बिहाव ले होत रहय, त अब्बड़ खुश रहय बिचारा ह, हैं? मरे के पहरो बिहाव, मोर बेटी नाती के बिहाव ल देख डारहूं, अइसे कहिके बरात जहूं, टिकान टिक लूहूं कहिके अब्बड़ खुश रहय दाई। हाँ। खुश हो, अब होना च हे भाई, बेटी नाती के बिहाव होथे। हाँ, बढ़िया तैयारी करके गिस। अब उहाँ बिहाव घर में गिस, बिहाव बाजा बाजथे बढ़िया, हैं? अब दुल्हा ल भड़का दिन, दुल्हा ल भड़का दिन। आजकल के दुल्हा मन ला देखे हो नहीं? दुल्हा ल भड़का दिन ओकर संगवारी मन ला। ओकर संगवारी मन का कहि दिन, "ए जी," कथे, "काय?" "तोर बिहाव में ना एक धोती वाला नी लेगन की, डोकरा ढाकरा कोई रोल नहीं है, पूरा जींस वाला जही की।" हाँ, पूरा जींस वाला मन जही की। अब उकर घर गइस तब एला पता चलिस, यहू बिचारा अपन तैयारी में रहय, बरात जाहूं कहिके। त ओला कथे ओकर नाती ह, "नाना," कथे, "काय?" "त तेहा नइ जाबे बरात में, तेहा नइ जाबे बरात में।" त वो कथे, "त मैं काबर नइ जाहूं?" "नहीं, नइ जाना हे, हमर संगवारी मन ओइसन में नइ जान कथे, डोकरा ढाकरा ल बरात नइ लेगना हे, पूरा जवाने जवान जाबो कहत हे, त तेह मत जाबे," अइसे कथे। "त मैं एकरे खातिर तो आज ले जियत हों रे, तोरे बरात जाहूं कहिके," कथे, "आज ले त मैं मर जातेंव, त मैं तोरे बरात जाहूं कहिके मैं तो जियत हों।" "नहीं, नहीं नाना, ते नइ जाबे, हमर संगवारी मन नइ जान के, नइ जाबे के, मत लेगबे केहे हे सियान मन ला," कथे। "काबर ते धोती वाला अस, तोर मुड़ी कान पाक गे सब, एकर रोल नइ हे।" अब एकर संगवारी मन सब जींस वाला मन, हाँ, एक ओकर उधारी के चश्मा, उधारी के टोपी, टोपी ल उल्टा लगा हे, चश्मा ल तरवा म लगा हे, बरतिया मन के ढोंग ल जानथो का दाई, अउ निकलिन ओसने वाला। तब ये हा खिसिया के बइठे रहय, खिसिया के बइठे रहय सियान ह। आखिरी म कथे, "अइसे करो ना रे, मोला तुम कसनो करके लेगो," कथे। "त तोला कइसे लेगबो गा?" कथे। तहन एक झन कथे, "अइसे करो ना, ये आजा बाबा जाहूं," कथे, "झांपी म भर देथन," कथे। "झांपी म भर देबो, जाबे गा?" अब आजकल तो झांपी घलो नइ मिले दाई, आजकल के लइका मन झांपी ल जाने तको घलो नहीं, हे नहीं? पहिली झांपी, बिहाव म झांपी धर के जाय, अभी संदूक धर के जाथे, हे नहीं गा? झांपी में, त झांपी में लेगबो जाबे गा? ले, "अरे तुम कसनो करके लेगो, फेर मोला लेगो," कथे। अब झांपी में भर दिन गा आजा बाबा ला। अब मेटाडोर के केबिन में टांग दिन। चल दिन बरात। बरात, बरतिया मन जइसने वो गाड़ी खड़े होइस तान तो सटर सटर उतरथे बरतिया मन के, जानथो का? हैं? इधर उधर कोई एक बरतिया इधर भागत हे, एक बरतिया ओ डहा भागत हे। अब मेटाडोर वाला कथे, ये ड्राइवर, ये झांपी ल भुला हो गा, का सामान हे ते कथे, अरे गए रे कथे, वो झांपी ल तन मन उतारिन, अउ जिहां जेवनास दे रहा हे ना, तिहां लेग के मढ़ा दिन। अब उहां ले बरतिया मन ला खाय ल बलाइन दाई, तब अब का करबे, नोनी वाला हे, बड़ व्यवस्था करे ल लागथे, वो जेकर नोनी रथे तेला, है नी? खाय पिए के बढ़िया बढ़िया व्यवस्था कर रहा हे। ते बरतिया ढोंगिया मन, यहाँ का पापड़ देते हो, हमारे यहाँ आके देखना कितना बड़ा बड़ा पापड़ का है। हैं? लिमऊ के चानी ल बताय, ये क्या नान नान चानी देते हो, हमारे यहाँ आके देखना इतना बड़े बड़े चानी। बरतिया मन उसने ढोंग मारथे, भले घर में चटनी नहीं खाए होमन, लेकिन जब बरात जाथे ना, तब बड़ ढोंग मारथे। अउ नोनी वाले मन ह सहिथे, काबर नोनी पक्ष वाले हैं। अइसने कहा, जब अब फेरा के बेखत होगे, फेरा के बेखत होगे, हाँ, गांव के सियान मन बइठे हे, ये ढोंगिया बरतिया मन ओकर हवे। अब गांव के सियान मन दू फेरा होइस ना, तहां रोकवा दिन फेरा ल कहिस। हाँ, तंग आगे रहे बरतिया मन के ढोंग के मारे। अइसे करो जी बरतिया मन के, कइसे? ये फेरा ह सात बार अउ पांच बार तभे घूमही, जब हमर गांव में के तीर में जो नदिया बोहात हे ना पानी, तेमे जब तक के तुम दूध के धार नहीं बोहाहू ना, तब तक के ये फेरा आगे नहीं बढ़े कहिस। सब बरतिया मन ह भइगे दाई, चश्मा तरवा म रहय त हेर के जेब में धर डारिन, टोपी ल सीधा लगा डारिन, सब भागत हे इधर उधर, हम कहाँ कतिक दूध लानबो दादा, मर जाबो, हैं, यहाँ दे। तब सब जहाँ डेरा दे रहय, तिहाँ जाके गोठियात रहय, उहाँ माढ़े रहय झांपी। अउ झांपी म कोन हवे? आजा बाबा, है नी? नाना खुश रहे झांपी में। तब बरतिया मन गोठियात रहय, भइगे रे, मार डारही का रे ये मन हरे, ये गांव के मन रे, कइसे करबो रे? अइसे कहे के। तब वो झांपी भीतरी ल किहिस, काला गोठियाथो, बताव घला नहीं रे, एको कनिक घला निकालतेव कथे, हेर तो रे डोकरा ला कथे। झांपी के ढकना ल हेरिन दाई, निकलिस उहां ले। का होगे रे? जान जल्दी बिदा बिदा मांगो रे। अइसे कथे, काला बिदा मांगबे? आफत आ गे हे। कथे, का आफत आ गे रे? ये गांव के सियान मन कहत हे कि हमर गांव तीर में जो नदिया बोहात हे, तेमे दूध के धार जब नी बोहाहू ना, तब तक के ये फेरा सात फेरा नी होय। अइसे कहि कहत हे दादा, तब तेह कहां बिदा के बात करथस? अइसे कथे। हाँ, तरे टूरा हो कथे, काय? ओतका अक्कल नहीं हे रे, त अक्कल रहितिस तिहां लुकाय लातेन कथे। हैं? त ओतका अक्कल नहीं हे, का अक्कल हे? जा ए गांव के सियान मन ला कहो, तुंहर गांव के नदिया के पानी ल जल्दी खाली करो, हम दूध के धार बोहाहू कहिथे। ये धोती वाला मन के दिमाग होथे, है ना भाई? सियान मन के, वरिष्ठ मन के ये दिमाग होथे, त ओ मन ला कभू भी नजरअंदाज नहीं करना चाहिए। और आप मन से निवेदन, रामचरित मानस के ला हम सुने के बाद अपन जीवन में उतारन, अपन अपन घर परिवार में सियान मन ला, वरिष्ठ मन ला तवज्जो दे करन। आओ एक भजन सुनथन, फेर गोठियाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। हेलो, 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 युगल भैया, बढ़िया त्योहार आप मन के उपस्थिति में मनावत हन। एक निवेदन रहिसे, अउ आपके जोन भी हे खाता म चढ़ गे हे पीछू डहर। खाता म न गा, ओती खाता बही बंद हो गे हे। त मैं इसे कहत रहे हूँ, बड़ा सुंदर आपके उपस्थिति हमर लिए गौरव के बात हे। तो बस्तर डहर काय काय होथे, उही ल चुटुक चुटुक चुटकिला अउ रीलो वीलो कइसे चमका। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बोलो सियावर राम चंद्र की जय। बोल भरत पिया रामचंद्र की जय। धन दौलत अउ माल खजाना, धन दौलत अउ माल खजाना, ये मन तो दिन चार हे गा। सबो संत मन ही बताइन हे, हरि के भजन ह सार हे गा, प्रभु के भजन ह सार हे। प्रेम संग बोलो राजा रामचंद्र की जय। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। राम भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। प्रभु भक्ति में मन तैं लगा, कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा संगी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। हरि बोल। तोर माटी के काया माटी म मिली, जिहाँ ले आए तोला उहाँ जाए ल परही। तोर माटी के काया माटी म मिली, जिहाँ ले आए तोला उहाँ जाए ल परही। माया मोह के चक्कर म जिनगी कटही, एक दिन संगी जहुरिया साथी ह छुटही, एक दिन संगी जहुरिया साथी ह छुटही। तोर नइहे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। तोर नइहे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। राम भक्ति में लगन लगा। मजबूरी में नहीं बैठे हो का? नहीं? हमर गांव ह बड़े बड़े तीन ठन डोंगरी, तेकरे खाल्हे म हावे। डोंगरी पारा का आदमी आइस एक दिन हमर घर बिहनिया ले, अउ कथे, "ये जी," कथे, "काय जी?" "आज हमर तिहां रामायण बनाए देहू तो," कथे। रामायण पढ़े के बनाए के कथन हम। "आज हमर तिहां रामायण बनाए देहू तो," कथे। "त काय होइस ना?" कहि पूछेंव, त काय कथे, "मैं पोंगा रेडिया ले हूं काय ना?" कथे। "पोंगा रेडिया ले?" "हाँ।" "तब कसन करे के आय?" "तब उद्घाटन बनाए देहू," कथे। "त तुंहर पारा त बिजली नइ हे, काय में चलाबे ना तोर पोंगा ला?" "बैटरी लेंव काय, बैटरी ले।" "अउ तुमन हर कंडील अंजोर, चिमनी अंजोर में बनाहू जर रे भाई," कथे। "हो, बनाए देबो," केहेंव। सांझ के गेन ददा, 7 बजे, 8, 9, 10, 11, 12 बज गे असने बनात बनात। हमर संगवारी मन कथे, "कज्जी, एकर पोंगा रेडिया के उद्घाटन बनात हन, त हम रात भर बनाबो रामायण इकर का?" त मैं केहेंव, "ए घर वाला बंद करे ल कही तान करबो जर रे भाई, एक कनी अउ बनाए देथन," केहेंव। फेर बनाएन। घर वाला दिखबे ज नइ करे। तब मैं हमर संगवारी ल केहेंव, "दाई, जा काय बाबू चिमनी ल धर के रे, उंकर रंधनी कुरिया म जाए के देखबे," केहेंव। अब असन चिमनी ल धर के जाए के देखथे। "हाँ, आ गा निहाय चाप रंधनी कुरिया में," कथे। तब मैं कथों, "जा बाबू, उतही ले उहाँ जा रे, ओकर माई कुरिया म जाए के देखबे," केहेंव। अब माई कुरिया म चिमनी ल धर के जाइस दाई, जाए के देखथे, "सुतिस हे गा," कथे। हैं, ओकर घर आधा रात होगे, हम रामायण पढ़त हन, घर वाला भाई नींद भनिया हे। "उठा के लान, उठा के," कहा। अब मनमाने हलाइस दाई, अब कोन जनी वहू चंडाल पोंगा रेडिया के उद्घाटन में पी खा के सुते रहिस, का खा पी के सुते रहिस, हम नइ जानन। तब एक कनी ऊँ किहिस, तब कथे हमर संगवारी, "चल ना गा, तोला बलात हे," किहिस, तब वो का कथे, "जा काय रे तुम उते बनाए डारो," अइसे किहिस, फेर नींद पर गे जा। अइस त बताइस, वो नइ आवय ना, सुतिस कथे। अब वो घरे वाला नइ हे त कइसे करबे दाई, आरती वारती बनाबो सोचे रहेन। अब घर वाला सुत गे त कहाँ आरती बनाबे, विसर्जन बना देन। विसर्जन बना के उठेन, तब कंडील अंजोर पाछू डहा गिस दाई, त मैं पाछू डहा देखथों त एक झन डोकरी दाई परोसी घर के बइठे रहय। मैं केहेंव, "तोर हाथ जोड़त हों दाई, बने करे वो, तैं सुने कम से कम तोर परोसी घर ला बताए देबे, आधा रात के जाइन कबे रामायण वाले मन, अब इकर खेरपटाटी तही बनाए दे, हम जात हन घर के।" त वो दाई काय कथे, "मैं घला काय बइठतेंव रे बेटा हो," कथे। "तब काय होइस वो?" "ये रामायण पढ़त रहे ते कंडील हमर हे तेकर सेती बइठे रहे।" मजबूरी में बैठे रहय, त वइसने मजबूरी में नहीं बैठे हो का? अब मजबूरी नहीं हे त भजन में ताली बजाओ भाई, तब आनंद आथे। बोल सियावर रामचंद्र की जय। तोर नइहे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। तोर नइहे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। प्रभु भक्ति में मन तैं लगा, कर ले, कर ले जतन काया के, अब झन डेरा संगी मोर। कर ले, कर ले जतन काया के, अब झन डेरा संगी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। जय हो। आजा आजा रे संगी तैं ह मन ला लगा, बहे मानस गंगा म डुबकी लगा। आजा आजा रे संगी तैं ह मन ला लगा, बहे मानस गंगा म डुबकी लगा। चल रे चल रे संगी तैं ह कर ले जतन, मिले मौका भजन के अब हो जा मगन, मिले मौका भजन के अब हो जा मगन। सुन संगी मन मोहना रे, झन परे तोला रोना रे। सुन संगी मन मोहना रे, झन परे तोला रोना रे। रमती मारग बना लेना रे। कर ले, कर ले जतन काया के, अब झन डेरा संगी मोर। कर ले, कर ले जतन काया के, अब झन डेरा संगी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। राम भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले भजन हरि के, अब झन डेरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन डेरा संगी मोर। कर ले, कर ले भजन हरि के, अब झन डेरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन डेरा संगी मोर। कर ले, कर ले भजन हरि के, अब झन डेरा संगी मोर। रघुपति राजा रामचंद्र की जय। अभी गुरुजी कहत रहिस ना हमला, तीर धनुष ला पाछू डहा काबर मढ़ाए, आगू डहा नी मढ़ाव गा कथे। ये संस्कृति हे दाई। हमर उद्देश्य भी हावे हमर मानस मंडली के कि बस्तरिहा संस्कृति के प्रचार प्रसार करना। हमरो संस्कृति नंदात हे गा। हव, हमरो संस्कृति नंदात हे, जबकि हमर संस्कृति असन दुनिया म काकरो संस्कृति नइ हे, छत्तीसगढ़िया बस्तरिहा संस्कृति असन देखे ला आथे। अब बस्तर में त अउ एक से एक, ये देख, तीर धनुष देखा दे त सर कहत रहिस हे। देखा, कइसे तानथों तेला तान के देखा। अउ टीपना भर नइ हे। हाँ। एक जगह किहिस गुरुजी, एक झन उद्घोषक ह, ले तान के देखा किहिस। अब ताने तहान आगू डहा के आदमी मन भागिन गा। हाँ? छोड़ देही का दादा कही, मैं केहेंव नी छोड़े दाई, ये छोड़ही त हमन इहिंचे रहि जाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। संस्कृति, संस्कृति हमर यहू आय कि हमर सियान मन के। मैं तो ये कथों, अइसन भव्य आयोजन के उद्देश्य भी तो उही हे गा। समाज में सामाजिक समरसता आय, आपसी भाईचारा बढ़े, एक दूसरा ला हम मान सम्मान करन। अइसन मंच मन में गांव के वरिष्ठ मन के सम्मान होना चाहिए। गांव में जतिक सियान सियान हे ना, वो सियान मन के अइसन मंच मन में ला के सम्मान होना चाहिए। दाई मन ला अपन धर्म में रहे के रहना चाहिए। हमर हिंदू धर्म ला हमर वाले मन ला हमर हिंदू में रहना चाहिए। हमर हिंदू में 33 कोटि देवता हे, तब ले आदमी ला पसंद नहीं आय, एक ठन देवता वाला करा भागथे। हमर करा 33 कोटि देवता। गणेश भगवान ला पसंद नहीं आय त ओकर ददा के पूजा कर, ओकर ददा पसंद नहीं आय ओकर दाई के पूजा कर, है नी? घर भर के देवता उंकर घर, ते काकरो घर पूजा कर ना भाई। लेकिन आज हमर हिंदू समाज अपन धर्म से भटकत हे, अपन दाई ददा ल छोड़ के दूसरा के दाई ददा ल दाई रे, मोर दाई हे त मोर ददा हे कथे, चिन्हत नहीं हे आदमी। निवेदन, अइसन भव्य आयोजन के पीछे भी इही तर्क हे कि धर्म की रक्षा हो, है ना भाई? धर्म की रक्षा हो, प्राणियों में सद्भावना हो। त प्राणियों में सद्भावना हो कहि के चिल्लात रहे में घला कुछु नहीं होय। धर्म के रक्षा हो कहि कहात, धर्म की रक्षा करो कहि के चिल्लात रहे में घला कुछु नहीं होय। ये सिद्धांत के बात हे प्यारे, अउ इस सिद्धांत ला हमला अमल में लाना पड़ही, अउ जब तक के हम अमल में नहीं लाबो ना, तब तक के काम जमने वाला नहीं हे। प्राणियों में सद्भावना हो कहाथे, जीव हत्या बंद हो कहाथे। कहा, अइसने चिल्लात हे का? चिल्लात भर रहे में नहीं होय। अइसने चिल्लातेच हस, अउ बजार के दिन करिया झिल्ली धर धर के आतेच हस, तब थोड़े बनही भाई। हैं? वइसने में थोड़े बनही। त निवेदन हे, हम जे सिद्धांत के बात करथन, ओला हम जीवन में अमल में भी लाय के प्रयास करन, तब जाके ये सार्थक होही। अउ अइसन आयोजन ह हमर सार्थक होही। आओ, बस्तर के गोंडी भजन के आनंद लेथन। बोल सियावर रामचंद्र की जय। बस्तर माँ दंतेश्वरी, दुर्ग माँ चंडी माई, अउ धनोरा गांव के माँ शीतला ल सुमिरौं, डोंगरगढ़ बमलाई। तो आओ मोचो दाई बबा मन, मैं तुमचो बीच में अबचो बाटे, अबचो बस्तर चो बिता। मने बस्तर अंचल से निकल के आए हन, तो हमर बस्तर के गोंडी भजन हो जाए। जेकर बोल हे, रामे पटवारा दादा रामे पट दादा वारा। री री लो यो रे ला रे ला री री लो यो रे ला रे रे ला। ये हमर बस्तर के गोंडी भाषा के भजन हे। अभी भजन के मतलब बहुत हे कि हम सब अपन मन के हृदय के कपाट ला खोलन, बंद दरवाजा ला खोलन अउ प्रभु रामचंद्र जी के भजन करन, भक्ति करन, तब हम सब ला मुक्ति मिलही। यही सुंदर से भाव हमर गोंडी भजन के। अउ ये भजन के आनंद लेव अउ जोरदार ताली से सहयोग दो। चलो। रामे पटवारा दादा रामे पट दादा वारा रा। रामे पटवारा दादा रामे पट दादा वारा रा। इते असली बुतो दादा, इते असली मामा बुतो रा। इते असली बुतो दादा, इते असली मामा बुतो रा। गज बना दादर ने दिया ना दादा जिंदगी। रंग दे दीना जमुना दादर ने दिया ना दादा जिंदगी। मिले मासी मंदरा दादा, मिले मासी मामा मंदना। मिले मासी मंदरा दादा, मिले मासी मामा मंदना। मर्री कोरिया ठन्नो दादा, मर्री कोरिया दादा ठन्नो रा। मर्री कोरिया ठन्नो दादा, मर्री कोरिया दादा ठन्नो रा। रामे पटे वारा दादा, रामे पटे दादा वारा रा। सियापति रामचंद्र की जय। हम कहत रहेन, हमर सियान मन के हमला अपन अपन घर में सियान के अनुरूप चलना चाहिए। सब घर अपन अपन सियान के पाँव परथो कि नहीं परो? परथो वा? तुमन रोज के? हाँ। नहीं परो, तुमन नहीं परो, एतिक मन परथे दादा। है नहीं? त काबर नहीं परो जी? सियान के पाँव नहीं परे। सियान के पाँव परना चाहिए, है ना भाई? सियान के पाँव परना चाहिए। हाँ, ओमन वरिष्ठ हे। एक झन सियान ट्रेन में सफर करत रहय, बबा ह गा। अउ अगला स्टेशन में फेर चार झन लड़के, चार लड़के, ये दे नौजवान स्टेशन में खड़े रहय लड़के। कइसे खड़े रहय? के झन खड़े रहय? चार। चारों, चारों काय? लड़के, है ना भाई? अब वो चारों लड़के घर में रहे तभो लड़के, बाहर में हे तभो लड़के, अब स्टेशन में खड़े हे तभो लड़के ना, है नहीं, लड़के। अब ट्रेन आइस, अब ये चारों लड़के कहाँ? ट्रेन में चढ़ गे गा। अब चढ़ गे तब चारों का हे, चढ़ही तभो भी, नीचे भी लड़के रहिन हे, अउ ट्रेन में चढ़ गे तब ले चारों लड़के ना दाई, है नहीं, चारों लड़के ट्रेन में बइठिन सीट में, त देखथे लिखा रहय, जंजीर खींचना है, सख्त मना है। अउ जो खींचेगा वो कतिक जुर्माना, 2000 रुपया जुर्माना लिखा है। अब ये चारों, चारों काय? चारों लड़के, है ना भाई? ये चारों लड़के मन देखिन, अरे, जंजीर खींचे में 2000 दे लागथे रे, अइसे कथे। खींचबो का रे कथे एक झन। खींच देन का कथे, त खींच देबे त पैसा। एक झन कथे, अइसे कर ना, 5500 बरार लेथन कि चारों झन। 5500 धर रहय, तेला एक झन ला धरा दे, चल, देखे जाही। एक झन ला अइसे पकड़ा दे हे, अब खींच। खींचबो, गाड़ी रुकही, पुलिस वाला आही, 2000 ला दे देबो। हमला पता चलही गाड़ी रुकिस कहिके। या काबर? एमन चारों लड़के हैं, कहीं भी रही ते चारों लड़के। अब अबक तबक खींचहूं कहाथे एक झन ह, तान एक झन ओकर संगवारी कथे, आइडिया कथे। एकरा ल अइसे बताइस ओहा, आइडिया कथे, आइडिया हो गे रे कथे। का आइडिया? ट्रेन जंजीर भी खींचबो, ट्रेन भी रुक जाही, पैसा भी नहीं लागे कथे। अइसे? हाँ, तब का आइडिया? खींचबो, जंजीर खींचबो, पुलिस वाले आही, कोन खींचा कहिके पूछही, ते डोकरा के नाव ले देबो। वो बइठे रहय सियान तेकर, सियान सुनथे, हे भगवान, कहाँ विपत्ति में फंसा दे भगवान, एमन तो मोला मार डारही। अब अइसने किहिन तहन, हाँ, हाँ, बन जाही, बन जाही, पैसा बांच जाही, खींच रे, खींच दिस जंजीर। अब पुलिस वाला मन दौड़त दौड़त आइन दाई। अब इकरे एहम चढ़िन तब कोन खींचा रे जंजीर कथे ते चारों झन एक स्वर में कर दिस, ए डोकरा हरे। डोकरा ल धर लिस पुलिस वाला मन ददा। अब ये बिचारा फोकट के जात हे, सियान आदमी हे, सियान ला धरिन तब सियान ला कथे, ते काबर खींचे गा कहिके पूछिन, तब वो कथे, का करबे साहब, बहुत बड़े आफत आ गे रिहिस, तेकर सेती खींचेंव कथे। त तोर कर का आफत आ गे रिहिस हे? 2000 पैसा धरे रहेंव, तेला दे टूरा धर लिस तेकर सेती। सियान आदमी। अब वो सियान ला छोड़ दिन, पुलिस वाला मन ए मन ला धर लिन चारों झन। हैं? ए मन ला धर लिन। अब ए मन ला धरिन, अब इकर 2000 ला जेब के ला, ये तो देखे रहय गा, 2000 धरे रहय ना दाई, तेला हेरिन अउ बबा ल दे दिन, ए दे धर तोर 2000 ला। अउ इकर ऊपर अपराध दर्ज हो गे। हाँ, अगला स्टेशन में उतरिस, बबा घला उतर गे, यहू मन उतरिन। अब बबा उतरिस तहन बबा डहर अइसे देखत रहय अटिया के, त बबा का किहिस जानथो? अरे बेटा हो, ए चुंदी ला मेंहा घाम में खड़े होके नी पकोय हों, अतिक मोर उमर कट गे, तइसने थोरे तुंहर असन असन ला पचासों देखे हों। त ए सियान मन के अनुभव होथे, त अनुभव के लाभ हमला हमेशा लेना चाहिए। हाँ। चलो आओ, फेर एक ठन कर्मा सुनाथन, बस्तर के कर्मा। जी, जी। अच्छा। चल। चलिए भजन। बोलो दंतेश्वरी मैया की जय। अजी दखा देसे भारी मोचो, मोचो बस्तर की तोर सुंदर, मोचो बस्तर की तोर सुंदर। अजी दखा देसे भारी मोचो, मोचो बस्तर की तोर सुंदर, मोचो बस्तर की तोर सुंदर। रग रग के मन को देख मोई बस्तर आ। भाई डंडेसर बहिन इंद्रावती सुंदर मोचो आ। अउ तुमके सरन सरन आए, अउ तुमके सरन सरन आए। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। मैं बस्तर जिला चो आदिवासी पीला। वाह, हमर क्षेत्र के अउ हल्बी भजन। जावा, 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 जावा रे दादा दीदी बस्तर डाकू कलाए जावा, बस्तरिहा संग गोठियावा। जावा, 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 जावा रे दादा दीदी बस्तर डाकू कलाए जावा, बस्तरिहा संग गोठियावा। जावा, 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 जावा रे दादा दीदी बस्तर डाकू कलाए जावा, बस्तरिहा संग गोठियावा। जावा, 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 जावा रे दादा दीदी बस्तर डाकू कलाए जावा, बस्तरिहा संग गोठियावा। नोनी बले जावा, बाबू बले जावा, घर के सफाई लोग जावा। नोनी बले जावा, बाबू बले जावा, घर के सफाई लोग जावा। बस्तर डाकू कलाए जावा, बस्तरिहा संग गोठियावा। ए, जावा, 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 जावा रे दादा दीदी, बस्तर डाकू कलाए जावा, बस्तरिहा संग गोठियावा। ये एक कर्मा में ना दाई, हमर बस्तर में महिला मन ह ना अइसे कमर ला पकड़ के नाचथे, पुरुष मन ले ज्यादा, पुरुष मन कम नाचथे। अइसे एक दूसरा के कमर ला पकड़ के वो रेला, रेला के मतलब का होथे? ए दीवाल में अइसे बोहाय रथे, तेला का कथो तुमन? रेला बोहाय रथे कथे ना, रेला के मतलब ये होथे कि वो हा लंबा अइसे बोहाय हे, तेकरे सेती। त लंबा अपन अइसे एक दूसरा के कमर ला, अइसे खांद ला पकड़ के नहीं, अइसे कमर ला पकड़ के बढ़िया अपन आप में मिथुन होके नाचथे। ओइसने चाहू त नाच सकत हो आप। अब हाँ, भैया मन नाचत हे ना, ओइसने ढंग के। फेर ए मन, एकर सिस्टम ठीक नहीं हे। ए मन खांद ला धरे हे, खांद ला धरे के नो होय, कमर ला धरे के। अउ दाई मन बढ़िया नाचथे, नाचो दाई तुमन एकर। बस्तर के कर्मा आय, नाचो। चलो। बस्तर भले गुलाय असे डोकरी अरु कमना, बाघ चितर लम्हा मजूर अरु आसे धमना। बस्तर भले गुलाय असे डोकरी अरु कमना, बाघ चितर लम्हा मजूर अरु आसे धमना। अमा माहुर सरगी सिवना, अमा माहुर सरगी सिवना, रुक के देखव रे दादा, बस्तर डाकू कलाए जावा, बस्तरिहा संग गोठियावा। ए, जावा, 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 जावा रे दादा दीदी, बस्तर डाकू कलाए जावा, बस्तरिहा संग गोठियावा। विधा असे चित्रकोट दंतेसरेवा, इंद्रावती कोट देश सबरी धोय से पाँव। विधा असे चित्रकोट दंतेसरेवा, इंद्रावती कोट देश सबरी धोय से पाँव। बैलाडिल्ला हादावाड़ा, बैलाडिल्ला हादावाड़ा, कुटुमसर के देखव रे दादा, बस्तर डाकू कलाए जावा, बस्तरिहा संग गोठियावा। हे, जावा, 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 जावा रे दादा दीदी, बस्तर डाकू कलाए जावा, बस्तरिहा संग गोठियावा। हे। हो, हो। माता मौली, शीतला, भीमा आसे भैरप्पा। डेंदरावन चौकोड़ी देव सबके देखाए बाट। माता मौली, शीतला, भीमा आसे भैरप्पा। डेंदरावन चौकोड़ी देव सबके देखाए बाट। मांदरी ढोल बजाऊ सफल, मांदरी ढोल बजाऊ सफल, सायरी लोग आवे रे दादा, बस्तर दा फूकलाई जावा, बस्तरिहा संग गोठियावा। ए, जावा, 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 जावा रे दादा दीदी, बस्तर दा फूकलाई जावा, बस्तरिहा संग गोठियावा। नोनी बले जावा, बाबू बले जावा, घर के सफाई लोग जावा। नोनी बले जावा, बाबू बले जावा, घर के सफाई लोग जावा। बस्तर दा फूकलाई जावा, बस्तरिहा संग गोठियावा। ए, जावा, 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 जावा रे दादा जी, बस्तर दा फूकलाई जावा, बस्तरिहा संग गोठियावा। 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 सियापति रामचंद्र की जय। चलो ठीक, नहीं होय हे समापन। हाँ, समापन नहीं होय, बैठो ना। तो बैठ तो सही। हाँ, हमर टंडन भैया से अनुरोध हे, अपन पूरा कागजात लेके मंच में अपन उपस्थिति देव और सरपंच महोदय से निवेदन हे, आप भी अपन मंच में उपस्थिति देव। एक ठन सिस्टम बना दे हन, ज्यादा नहीं, आधा घंटा के। हमर अतिथि मन के, मने स्थायी अतिथि सियान मन ह, चंदन वंदन होही, पुरस्कार के घोषणा करबो, सम्मान दिही कौशल्या भंडार से लेके यहाँ तक, अउ ओकर बीच बीच में जइसे अतिथि होगे, तहन फेर बस्तर गीत, फेर कहीं होगे, फेर रीलो, अइसने टाइप के थोड़ा आधा घंटा बर बने हे। अउ हमर आदरणीय बड़े भैया युगल भैया ला, कॉपी पुस्तक वाला मन कहाँ हे, पहली तो बताओ, कॉपी लिखइया मन कहाँ हे? वो देख, खसके चालू हो गे, वो देख। अब कइसे करबे युगल भैया, खसकही तेला खसकन दे। बाकी मतलब माता जी से निवेदन हे, बड़ा आनंद आही ना। अभी बस्तर के मेन जो राजगीत हे, बचे हे अभी, अभी इही जगह इसे धनुष मन ला इसे धर के घूमही भैया मन, देखो अभी। हाँ, बोलो सियावर रामचंद्र की जय। ए सरपंच जी आगे, अउ हमर टंडन जी भी आगे। चलो बैठो दादा हो, एक कन भैया, तहन कुछ बोलो, 2 मिनट, कुछ 2 मिनट इसने कुछ बटे, तहन एक बैठो, ठीक, चालू कर देते हैं। हाँ, हाँ, चलो आओ। भैया योगेश पटेल सुंदर हमर बस्तरिया मानस परिवार ला 101 रुपये दान करे हे, जोरदार ताली आना चाही। अउ हमर जतेक जवान साथी पदाधिकारी हो, मतलब मैं निवेदन करूं कि आगे बैठो। अउ साथ में अनिल, हिमानी, मुस्कान और सौम्या, रीना बाई, सौम्या 300 रुपया सम्मान करे, जोरदार ताली आना चाही। और रीना बाई साहू 100 रुपया, है ना? 100 रुपया, हाँ, कुल 400 दे हे भैया, अनिल भैया अपन पूरा परिवार तरफ ले बहुत बहुत साधुवाद। हाँ, का नाम है, बता देना। जय महाकाल 50 रुपये दे हे। अब ये भैया 100 रुपये वाले का करे, 100 रुपये नाम बता दो। गुप्त दान 100 रुपये हे। हाँ, अउ जाओ लिखल जाओ भैया, जल्दी लिखल जाओ। ये सब ला पढ़ूं अभी। हाँ, आदरणीय चैन सिंह साहू जी, बैठ ना, चल ना, बैठ, फटाफट एकदम जल्दी जल्दी होत हे। हाँ, भैया अनिल रवि 100 रुपये सम्मान दे हे, अनिल और रवि 100 रुपये सम्मान दे हे। अउ अब्बड़ कन आही अभी। आदरणीय चैन सिंह साहू जी, हमर विद्वान निर्णायक से अनुरोध हे, आप अपन उपस्थिति देव। आज के हमर मुख्य अतिथि के रूप में विराजमान आदरणीय सरपंच महोदय जी, हमर नवयुवक कल्याण समिति के सियान मुखिया मार्गदर्शक युवा मन के भैया जितेन टंडन जी, हमर निर्णायक दल में आदरणीय बड़े भैया फुदुकराम साहू जी, आदरणीय अवध पटेल जी, सुंदर सप्रे जी, घासी भैया जी, हेमचंद डॉक्टर जी, जितेंद्र भैया जी, रमेश जी, इंद्रसेन जी, नागेश भैया अउ जतेक हमर सब सेवादार हे, सब झन ला, हाँ, अभी उही थाली एक कन अउ देखा देथों। हमन अभी घूमत रहेन त कोन कोन ला ये थाली मिलही, दिख गे ना सबला? ये पूजा थाली देखे हो नहीं जी? सात महिला अउ सात पुरुष ला ये सुंदर तांबा पीतल के हे, ये थाली जो हे सात महिला अउ सात पुरुष ला दे जाही। हाँ, अउ साथे साथ कंबल हवे 21 ठन, जेन जेन ला समस्या हे, ये लगथे कि मोला आवश्यकता हे, तो कंबल भी मिल जाही। तो सबले पहली मैं अनुरोध करना चाहूँ हमर युवान साथी मन ला कि आप मन इकट्ठा हो जाओ जल्दी। वासु पटेल, अभिषेक साहू, जितने कार्यकर्ता हे, आप लोग यहीं पे रहे, बस 2 मिनट में तत्काल हो रहा है। हाँ, संदीप, प्रमोद, हमर रमेश यहाँ गुड्डू, नंदू भाई यहाँ गुड्डू, हमरो यहाँ गुड्डू, सब झन एकर रहो स्वागत करे बर। हाँ, 11 रुपया हमर मंडली ला तुलाराम भैया दे हे, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। तो भैया रमेशे से मैं शुरू करहूँ। भैया रमेश, आप नहीं, थोड़ा सा मोर करा हो, अउ ये संगवारी मन करा, एक हमर लइका मन सन भीड़ के ना, सब झन के मस्त चंदन बंदन करो, हमर सरपंच से अउ सियान मन के। अमित साहू जी, आप भी आ जाइएगा। हाँ, एलईडी ऑपरेटर, ये पैसा दे, ओती दे पैसा। मंडली के हरे ना पैसा? हाँ, मंडली के हरे। एक कनिक लागही वो, बैठ जाओ वो, आप मन शोभा हो। हाँ, ए पारा बेटा, सब झन एक एक करके चंदन बंदन करो, सब अतिथि मन के, पहली सियान मन के। हाँ, बोल बेटा। हाँ, ठाकुर राम पटेल। हाँ, ठाकुर राम भैया बहुत सुंदर 50 रुपया दान करे हे, बहुत बहुत धन्यवाद। ठाकुर भैया अभी रुके रहा, अभी वो गाना बजही, वो देबे। अउ दिही वो, ओला खुद मजा आत ना, दिही वो। सबके बढ़िया चंदन बंदन कर दो, सब अतिथि के। अउ सब युवा साथी मन इही कर रहू, भैया उतरा जी, आप मन सब इही कर रहू दादा, घर मत जाओ भाई, बसंत भैया, सब सेवा करे होगा तब कार्य सफल होहे। हाँ, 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 इही कर भले टहलत रहो। हाँ, 91 रुपया, शीतला दर्शन सतीश साहू, 91 रुपया। आवत जाओ भैया, मैं पूरा न्यौछावर के राशि हमर आदरणीय मंडली मन जोन 800 किलोमीटर आना जाना लगे हे, अइसन संगवारी मन जेकर उपस्थिति में हम आनंद ले हन, ओला सम्मान देना जरूरी हे। तुलाराम भैया 11 रुपया दे हस, 19 रुपया। हाँ, अउ दू घांव बोल देथंव। तुला भैया हा हमर मंडली ल 11 रुपया दिस हे, तुला भैया हमर मंडली ल 11 रुपया दिस हे, जोरदार ताली आना चाहिए। दू घांव होगे भैया, बहुत बहुत धन्यवाद। जतना घांव बोलबे मोर दादा, मोर तो बोलेच के काम हे। हाँ, अब ये स्वागत होगे एक ठन मस्त, मस्त मतलब आपके बस्तर के मस्त। अउ ओकर बाद फेर हमर एक झन सियान बोलही, फेर मस्त। चलिए। हाँ, एक पैसा आथे ओ जगह। हाँ, बिरजू यादव जी 50 रुपया, अउ देबे भैया, बैठ। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय। हाँ, छोटे से भजन, छोटे भजन भैया, छोटे भजन टुकड़ा वाला। हाँ, 1-1.5 मिनट वाला। कान चुप ले बंद कर। हाँ, छोटे वाला। सारी नो यो रे ला रे रे ला रे, सारी नो यो रे ला रे रे ला रे, सारी नो यो रे ला रे रे ला रे, सारी नो यो रे ला। ला रे, सायरी ओ यो रे ला रे रे ला रे, सायरी ओ यो रे ला रे रे ला रे, सायरी ओ यो रे ला रे रे ला रे। बस्तरी चौबोली भाखा गोंडी हल्बी आय, लेका लेकी सियान सजन कर मरी लोका। सायरी ओ यो रे ला रे रे ला रे, सायरी ओ यो रे ला रे रे ला रे। बस्तर चौबोली भाखा गोंडी हल्बी आय, लेका लेकी सियान सजन कर मरी लोका। सायरी ओ यो रे ला रे रे ला रे, सायरी ओ यो रे ला रे रे ला रे। बस्तर चौबोली भाखा गोंडी हल्बी आय, लेका लेकी सियान सजन कर मरी लोका। सायरी ओ यो रे ला रे रे ला रे, सायरी ओ यो रे ला रे रे ला रे, सायरी ओ यो रे ला रे रे ला रे, सायरी ओ यो रे ला रे रे ला रे। उठुन भाती सियान सजन बन चोखेदा जाय, बन चोखेदा जाय रे दादा, बन चोखेदा जाय। उठुन भाती सियान सजन बन चोखेदा जाय, बन चोखेदा जाय रे दादा, बन चोखेदा जाय। चिदरा मुसवा चिदर मगर धरु धरु आय, धरु धरु आय रे दादा, धरु धरु आय। चिदरा मुसवा चिदर मगर धरु धरु आय, धरु धरु आय रे दादा, धरु धरु आय। सायरी लो रे ला रे रे ला रे, सायरी लो यो रे ला रे रे ला रे, सायरी लो यो रे ला रे रे ला रे, सायरी लो यो रे ला रे रे ला रे। बस्तर चौबोली भाखा गोंडी हल्बी आय, लेका लेकी सियान सजन कर मरी लोका। सायरी लो यो रे ला रे रे ला रे, सायरी लो यो रे ला रे रे ला रे। बस्तर चौबोली भाखा रे, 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 बस्तर चौबोली भाखा रे। बहुत बहुत धन्यवाद। आवन सबसे पहले हम शुरुआत करथन, जेन हमर गांव के महतारी श्रीमती मोंगरा यादव पति लक्षण यादव, जेन ह अभी कैंसर से पीड़ित हे, जेला हमर बहुत सारा जोन विशाल हृदय वाला दानवीर भामाशाह हे, ओमन सहयोग राशि घोषित करे रहिस, जमा भी हो गए हे। एमे मैं नाम वाचन करहूं। हाँ, युवा साथी मन से निवेदन, भैया हो, थोड़कुन सहयोग देव जी, आप मन के कारण रोकवाहूं भैया। बोलो सियावर रामचंद्र की जय। दानदाता, ताली आना चाहिए, जेमन दान दे हे तेकर लिए। दिनेश साहू जी, पिता स्वर्गीय रेखाराम साहू जी, मरीज के लिए, स्वास्थ्य लाभ के लिए 1000 रुपए दिए हैं, जोरदार ताली आना चाहिए। बड़े भैया फुदुकराम साहू जी 500 रुपए, आदरणीय चाचा जी चैन सिंह साहू 500 रुपए, भैया घासीराम साहू जी 300 रुपए, गुप्त दान 100 रुपए, कुंवरिया गजपाल जी सरोजनी नगर 100 रुपए, प्रभा साहू 100 रुपए, राजकुमारी यादव 100 रुपए, लक्ष्मी साहू आनंद नगर 100 रुपए, गुप्त दान 100 रुपए, बलराम देवांगन 500 रुपए, मोतीलाल साहू जी 500 रुपए, मनहरन ठेकेदार भाई जी 1000 रुपए, प्रहलाद नेताम 500 रुपए, पुनुराम साहू 200 रुपए, नेत सिंह साहू जी एवं चंचल साहू बठेना 501 रुपए, श्रीमती शैलेंद्री गजपाल एवं पोषण सिंह गजपाल 500 रुपए, गौकरण साहू 100 रुपया, लोक प्रकाश साहू 201 रुपया, संजय साहू 500 रुपया, चंद्रशेखर साहू जी एकता नगर 100 रुपया और कुणाल साहू जी, निखिल साहू आनंद नगर 500 रुपया। ये समस्त राशि कुल हाँ, 8002 रुपया किसी भी एक, हैं? और दीनू साहू 100 रुपया। तो इस प्रकार से हमारे श्रोता संत समाज से मरीज के लिए 8102 रुपया प्राप्त होहे। साथ ही हमर नवयुवक कल्याण समिति 5100 रुपया सहयोग राशि दे हे, जोरदार ताली आना चाही। तो कुल 13,210 रुपया हे। अउ हमर आयोजक समिति मन के कहना हे कि अभी हमर जोन आय व्यय होही, पूरा व्यवस्था कि कतना खर्चा आइस, कतना बाचिस, ओकर बाद अभी 5000 तो दे डरे हे, पैसा इकट्ठा हो गए हे, जेला कल हमन सौंपबो, हमर पूरा सियान मन सौंपही। लेकिन ओकर बाद जब हिसाब किताब हो जही, तो आयोजन समिति ह अलग से अपन व्यक्तिगत रूप से और समिति के रूप से भी ओमन सहयोग देना चाहत हे। जोरदार ताली आना चाहिए। अब आ जथन कंबल भेंट करना हे, कंबल भेंट, जेकर जेकर नाम आही, मोर निवेदन हे। हाँ, जेकर जेकर नाम लेथव, जेमन होही, ओमन अपन कंबल ला हाँ, जे निशक्त हे, जेकर आर्थिक स्थिति ठीक नहीं हे, ओकर मन के नाम यहाँ चयन करे हे। मैं नाम लेवत हूँ, शैलेंद्री बाई सतनामी पारा से, जोरदार ताली आना चाहिए और सम्मान दे हे। यदि होही तो अपन जोन कंबल हे ओला यहाँ से प्राप्त कर सकथे। फेकन बाई पति स्वर्गीय जयराम, गायत्री पटेल पति स्वर्गीय लतखोर पटेल, दुखित के बहिनी, काबर नाम नहीं हो पता हे तेकर कारण इसे लिखाए गे हे, दुखित के बहिनी जेमन जानत हो, स्वर्गीय बहल ठाकुर के पत्नी, सोनमत पति स्वर्गीय भैयाराम कोसरे, राधाबाई पति पुसऊ, राधाबाई पति पंच ठाकुर, देवकी बाई स्वर्गीय विश्राम वैष्णव, अंशुबाई वैष्णव पति स्वर्गीय चंद्रभान बैरागी, स्वर्गीय माखन साहू के पत्नी, हाँ, स्वर्गीय माखन साहू के पत्नी, छन्नू मास्टर के बहू, भूषण महाराज, बसंती बाई साहू, बुधवंतिन यादव, स्वर्गीय बीरेंद्र यादव के माँ, मोंगरा यादव पति लक्षण यादव अउ रमा पति इंद्रू, अउ इही क्रम म बल्ला मेश्राम, नरोत्तम ठाकुर अउ दुगदी साहू, अतना झन के नाम आहे। यदि आप में, हमर सभा में कोई उपस्थित होहू, तो जरूर अपन कंबल ले जाहू। अउ कल जैसे आप ला आवश्यकता पड़ही, तो हमर रमेश भैया हे, आयोजक समिति हे, ओकर से संपर्क करके अपन कंबल ले जाहू। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, अब चलथन श्रेष्ठ श्रोता, जेला पूजा के थाली और पूजा वाले लोटा मिलत हे, ओ मन भी अउ हमर मनहरन भैया यदि उपस्थित होहू, तो अपन मंच में गरिमामय उपस्थिति प्रदान करहू। श्रेष्ठ श्रोता, जे मन लगातार सुनिस, अपन उपस्थिति दिस, चाहे वो व्यक्ति कोई भी वर्ग के हो, ओला चयन करे गे हे। महिला वर्ग में चेतन बाई पटेल, जोरदार ताली आना चाहिए। आप उपस्थित होहू तो आ करके हमर अतिथि मन से अपन उही कर जाके अपन दे सकथन ओला। काबर सजे हे उही कर, सरपंच महोदय। हवे? हाँ। दूसरा नाम कौशल्या सेन, जोरदार ताली आना चाहिए। कुमारी साधना, पिता केवल साहू, मधु, कोष्टक में भेल लिखे, समझत हो, मधु साहू, और राजकुमारी पति कपूरचंद साहू, और उदवती साहू, ये और एक झन अउ हे अन्नपूर्णा साहू, अन्नपूर्णा साहू हे, साहू ना, अन्नपूर्णा साहू, अन्नपूर्णा साहू। तो सरपंच से अपन पुरस्कार ले सकथव। माता मन के एक बार अउ, चेतन बाई पटेल, कौशल्या सेन, कुमारी साधना, पिता केवल साहू, मधु भेल साहू, राजकुमारी पति कपूरचंद साहू अउ उदबती साहू अउ अन्नपूर्णा साहू। एक कन चेक कर लो, के झन आवत हे। पुरुष वर्ग मन भी तैयार रहो। भैया बुध कुमार साहू जी, हवे तो नहीं हे, अब भी तो रहिस हे। अरे दादा रे। हाँ, रमाकांत हरदेल जी, रमाकांत हरदेल जी, पोषण सिंह गजपाल जी, नीलकंठ साहू जी, गोवर्धन यादव जी, बसंत साहू जी अउ लूनकरण साहू जी। नहीं, उपस्थिति देखे गे हे, काबर हमन में से कई झन अइसे होथे, आके चल देथे, आराम कर लेथे, लेकिन जेन मन ह सामने रहि के पूरा सपोर्ट सहयोग करथे। हाँ, नाम बता देना। हाँ, साहू हे ना, साहू लिखा हे ना। जोरदार। चार रह गए ना? अब पुरुष वर्ग में भी चार लोग उपस्थित हैं अभी फिलहाल। जोरदार ताली, बहुत सुंदर। हाँ, जेकर रिश्तेदार होही, उदबती के बहू बइठे हे कथे, कहाँ हे बहू ह? बनत होही त लेग जा भई, गोठ बात चलत होही त। काबर कई घर गोठ बात नइ चले, तो ओकर ला लेग जाबे त फेर वहू गड़बड़ हो जाही। हे नी? हाँ, ले सरपंच जी, ये घोषणा कर दे कि उद्बोधन करा देते हैं, तेकर बाद घोषणा करा। एक आध झन कर दे। सियाने मन ला करवा देथो का? अउ अब बहुत संक्षेप में हमन ला आशीर्वाद दिही, तेकर बाद गीत एक ठन सुनबो, तहन पुरस्कार वितरण होही सीधा अउ सम्मान होही। तो सबसे पहली मैं आदरणीय चैन सिंह साहू जी से अनुरोध करना चाहूँ कि दो दिवसीय भव्य मानस गान प्रतियोगिता, सब झन के मैं पाँव परत हूँ, सब झन से निवेदन हे, आधा घंटा से ऊपर नहीं लागे, वो आधा घंटा में गाना बजना भी चलही अउ विसर्जन भी होही। बोलो सियापति रामचंद्र की, लखन लाल की, वैदेही माता की, पवन सुत हनुमान की, ग्राम के देवी देवताओं की। मैं सबसे पहले समस्त ग्रामवासियों को बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं कि आप लोगों ने भरपूर 2 दिन तक के इस मानस गंगा में स्नान किए हुए हैं। परमात्मा से मैं अनुग्रह करूंगा कि आपके परिवार को परमात्मा हमेशा खुशहाल बनाए रखे। मैं सबसे पहले, उनके बाद मैं हमारे नवयुवक कल्याण समिति के समस्त साथियों को धन्यवाद देना चाहता हूं कि ऐसे अपने संस्कृति को बनाए रखने के लिए विगत 14 वर्षों से यह धर्म कार्य में लगे हुए हैं। आपका यह त्याग, समर्पण और आपका यह विश्वास ऐसी बना रहे। हम सभी जानते हैं कि त्रेता युग में भी एक माँ थी। कौन माँ? कैकेयी। कैकेयी माँ थी, जिन्होंने अपने पुत्र को राज सिंहासन देने के लिए प्रण किया था, लेकिन वह भरत था, वह भरत था जिसने अपने त्याग से, अपने श्रद्धा से, अपने तप से भगवान श्री राम के चरणों में अर्पण कर दिए। नंदीग्राम में उन्होंने एक तपस्वी भेष में बना करके अपने 14 वर्षों का तपस्या पूर्ण किया। उसी प्रकार हम लोग और एक माँ को जानते हैं, मैं द्वापर युग की बात कर रहा हूं। उस द्वापर युग में एक माँ और थी, गंधारी, जिन्होंने अपने पुत्र को राज सिंहासन देने के लिए भगवान भोलेनाथ से तपस्या की थी। लेकिन साथियों, इन दोनों भाइयों में बहुत अंतर है। एक का था समर्पण, दूसरा का था लोभ। समर्पण का यही फल प्राप्त हुआ कि त्रेता युग में चारों भाइयों में किसी भी प्रकार से एक दूसरे के प्रति हीनता की भावना नहीं थी, सम्मान की भावना थी। लेकिन द्वापर में वही देखिए, एक माँ गंधारी के पुत्र दुर्योधन, जिनके हठ के कारण पूरे कौरव वंश का नाश हो गया। तो मैं यही कहना चाहता हूं कि इस रामायण के माध्यम से हमें तपस्या, विश्वास और श्रद्धा की यह प्रेरणा मिलती है। ये प्रेरणा को हम बनाए रखें तो ऐसा कोई काम नहीं है जो हम नहीं कर सकते। इसका प्रत्यक्ष प्रमाण अभी हमारे उद्घोषक महोदय हैं, जो एक गरीब परिवार से, गरीब परिवार में पैदा हुआ था, जिन्होंने अपने तप के बल पर भगवान के ऊपर आश्रित रह करके उन्होंने ऐसे कठिन तपस्या की, ऐसे कठिन कार्य किया, जो आज राजेंद्र प्रसाद से सभी छत्तीसगढ़ के मानस परिवार उन्हें त्यागी जी के नाम से जानते हैं। मानस बंधुओं, वही कार्य आज हमारे बीच यह नवयुवक साथियों ने लगातार 14 वर्षों से कर रहे हैं। मैं उनके लिए बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं कि यह त्याग और तपस्या हमेशा बनाए रखे और हमारे ग्राम धनोरा को सुख, शांति, समृद्धि बनाए रखें। इन्हीं शब्दों के साथ मैं अपने वाणी को विराम दे रहा हूं। बोलो भारत माता की, बोलो जय जय श्री राम। बहुत बहुत धन्यवाद। आइए, उद्बोधन की कड़ी को एक कदम और उसके बाद एक सुंदर सा भजन हम आनंद लेना चाहेंगे। बड़े भैया पुदुकराम साहू जी से निवेदन चाहूंगा, आशीर्वचन। अब सियान बाँचेच कहाँ हे गा इहाँ? सियान अबड़ हे युगल भैया, लेकिन वो सियान जेन आगू आथे ते वास्तव में सियान कहलाथे। जोरदार ताली पुदुक भैया के लिए। मंचासीन आदरणीय सरपंच महोदय जी और नवयुवक कल्याण संघ के मार्गदर्शक अध्यक्ष भाई टंडन जी एवं समस्त नवयुवक साथियों, आदरणीय चाचा जी, आदरणीय त्यागी गुरु जी, भाई अवध कुमार पटेल जी और हमारे नवयुवक साथियों एवं माता बहनों भाइयों, आप सबको मेरा सादर प्रणाम। बड़े ही हर्ष और उल्लास के साथ कहते कहते मन गदगद हो जाता है कि सचमुच में ये संगठन अगर कहीं चिरकाल तक बनी रही तो सचमुच और कोई जगह स्वर्ग बने ना बने, धनोरा स्वर्ग बन सकता है, ये मेरा विश्वास है। और मैं निवेदन करना चाहूँगा हमारे न्यूयॉर्क साथियों से कि इस कड़ी को और मजबूती देते रहें। आपस में कुछ तो होते ही रहता है, लेकिन उन्हें अन्यथा न लेते हुए और अपने आपस में एक दूसरे की कोई कमजोरी को अगर कोई बतला भी रहा है तो मानने का प्रयास किया जाना चाहिए और इस प्रकार से इस कड़ी को मजबूत बनाते चलें। और इस निवेदन के साथ मेरी एक और विशेष निवेदन है। मैं कुछ कुछ गांव में देखता हूँ, जैसे अभी रिसाली गांव में देखता हूँ, एक समय था कि रिसाली गांव बड़ा ही बदतर स्थिति में था, लेकिन आज वहाँ इतना बढ़िया संगठन है, दुर्गा उत्सव भी पूरा गांव एक साथ मनाते हैं, दशहरा इत्यादि भी वहाँ जो समिति बनी है उसी के मार्गदर्शन में पूरा होते रहता है। तो मेरी एक निवेदन है कि हमारे गांव में अभी आप रामायण प्रतियोगिता करके खासकर तीन महापर्व जो मेरे नज़र में आता है, एक दशहरा महापर्व है, एक माघी पूर्णिमा महापर्व है और एक अपना जो अभी रामायण का जो कार्यक्रम चलता है। मैं निवेदन करना चाहता हूँ कि अलग अलग संस्था बन करके बार बार, बार बार हम लोग चंदा मांगते हैं तो पब्लिक को बहुत परेशानी भी होती है। तो मैं ये निवेदन करने जा रहा था कि इन कार्यों को आप लोग मजबूती के साथ अगर संभालने की कृपा करें तो बड़ी ही मतलब अच्छी बात होगी और भविष्य में हम सबको बड़ी खुशी भी होगी और शायद मेरे ख्याल से पब्लिक को भी बहुत कुछ राहत मिलेगा, क्योंकि एक ही समिति रहने से जहाँ कुछ बच रहा है या कहीं कुछ कमी हो रही है तो एक दूसरे में उसका मतलब पूर्ति हो जाती है, क्षतिपूर्ति हो जाती है। तो मेरा निवेदन रहा है और मुझे बहुत खुशी है, बहुत आनंद आ रहा है कि भविष्य में यह और मजबूती के साथ आगे बढ़ते रहें और सचमुच हमारी ग्राम धनोरा को, आदर्श ग्राम धनोरा एवं सतयुग के झांकी से सनी हुई ग्राम धनोरा बनाने का प्रयास करते रहेंगे। यही मेरी आशा है, प्रार्थना है। धन्यवाद। मैं इस वाणी को विराम दे रहा हूँ। बहुत बहुत धन्यवाद। भजन एक ठो टुकड़ा सुनथन दाऊ जी, काबर युगल भैया चमका दिया जाए। तुला भैया 11 रुपया दिए हैं, जोरदार ताली आना चाहिए। तुला भैया 11 रुपया। सियापति रामचंद्र की जय। बस्तर चोर खुआराई बन चो महकाय, बन चो महकाय रे दादा, बन चो महकाय। बस्तर चोर खुआराई बन चो महकाय, बन चो महकाय रे दादा, बन चो महकाय। जामुन बोइर चार चिरौंजी बन चो महकाय, बन चो महकाय रे दादा, बन चो महकाय। जामुन बोइर चार चिरौंजी बन चो महकाय, बन चो महकाय रे दादा, बन चो महकाय। झुम झुम के रेला गा के झुमर झुमर जाय, झुमर झुमर जाय रे दादा, झुमर झुमर जाय। झुम झुम के रेला गा के झुमर झुमर जाय, झुमर झुमर जाय रे दादा, झुमर झुमर जाय। रे दादा दादा डंडा नाच के हरि भजन चो गाय, हरि भजन चो गाय रे दादा, हरि भजन चो गाय। रे दादा दादा डंडा नाच के हरि भजन चो गाय, हरि भजन चो गाय रे दादा, हरि भजन चो गाय। बस्तर चो बोली भाखा गोंडी हल्बी आय, लेका लेकी सियन तजन कर मरी लोका। साय री लो यो रे ला रे रे ला रे, साय री लो यो रे ला रे रे ला रे, साय री लो यो रे ला रे रे ला रे, साय री लो यो रे ला रे रे ला रे। बस्तर चो बोली भाखा रे, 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 बस्तर चो बोली भाखा रे। चिकटौंडी टौंडी नगर कांडा, ए कांडा, चिकटौंडी टौंडी नगर कांडा रे। चिकटौंडी टौंडी नगर कांडा, ए कांडा, चिकटौंडी टौंडी नगर कांडा रे। पढ़ जावा लिख जावा राज चलावा, पढ़ जावा लिख जावा राज चलावा। जोहर दादा बंदव मैं हाथ हलावा, जोहर दादा बंदव मैं हाथ हलावा। पढ़ जावा लिख जावा राज चलावा, पढ़ जावा लिख जावा राज चलावा। जोहर दादा बंदव मैं हाथ हलावा, जोहर दादा बंदव मैं हाथ हलावा। खेत नोहय डोलिया, बस्तर चौमुनिया, खेत नोहय डोलिया, बस्तर चौमुनिया। सारी डोरी लोहाय, सारी डोरी लोहाय, सारी डोरी लोहाय, सारी डोरी लोहाय। खेत नोहय डोलिया, बस्तर चौमुनिया, खेत नोहय डोलिया, बस्तर चौमुनिया। सारी डोरी लोहाय, सारी डोरी लोहाय, सारी डोरी लोहाय, सारी डोरी लोहाय। यहाँ बागा बागा करिया बागा, हे! यहाँ बागा बागा करिया बागा। राम मन राम भजन सांगरे, मन मोर राम भजन सांगरे। झालिया ना झाल करो, ठुमकी ठुमकी नाचो। मन मोर राम भजन सांगरे, मन मोर राम भजन सांगरे। झालिया ना झाल करो, ठुमकी ठुमकी नाचो। मड़िया पे जगे लमाड़ी सीता, मड़िया पे जगे लमाड़ी सीता। पेज खाए ने दिन बीता रे, पेज खाए ने दिन बीता रे। झालिया ना झाल परो, ठुमकी ठुमकी नाचो। झालिया ना झाल परो, ठुमकी ठुमकी नाचो। बादर बादर करी साय चार पकी साय, बादर बादर करी साय चार पकी साय। भजन करे ला तैं आबे रे, भजन करे ला तैं आबे रे। सायरी लोयो रे ला रे ला, सायरी लोयो रे ला रे ला। बोलो। सायरी लोयो रे ला रे रे ला रे, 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 सायरी लोयो रे ला रे रे ला रे। सियापति रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद। आइए, पुरस्कार की घोषणा करते हैं, जिनका सम्मान उपस्थित मंडलियों को दिया जाएगा। श्रेष्ठ से चलते हैं विशेष पुरस्कार से। श्रेष्ठ संगीत में जो स्थान प्राप्त किए हैं, सद्भावना मानस परिवार, बिहरझर बागबाहरा, जोरदार तालियां बजाइएगा। श्रेष्ठ संगीत में उनको स्थान दिया गया है। इनको संगीत में 501 रुपया, बजरंगी सिलाई सेंटर प्रोपाइटर चेतन साहू, और साथ में प्रत्येक जितने भी पांच जो मंडली विशेष पुरस्कार अर्जित किए, उसको 5 ग्राम चांदी का सिक्का प्रोपाइटर रामकिशन साहू, परमाल कसा, समाज सेवी मीडिया प्रभारी, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा ग्रामीण मंडल के द्वारा दिया जा रहा है। और इसी प्रकार से श्रेष्ठ अनुशासन में अदिति हर्षा बालिका मानस मंडली बागबाहरा को श्रेष्ठ अनुशासन मिला है, जोरदार तालियां आनी चाहिए। वेशभूषा में जय मां सरस्वती बालिका मानस मंडली कोकड़ी नारी को वेशभूषा में दिया गया है। श्रेष्ठ वादन में ओम आदित्य मानस परिवार रिसाली भिलाई, जो अंतिम प्रस्तुति रही, उसको तबला वादन के लिए दिया गया है श्रेष्ठ वादन। और श्रेष्ठ व्याख्या के लिए गुरु कृपा मानस मंडली पासंगी उत्तर बस्तर कांकेर को जोरदार तालियां आनी चाहिए। एक चीज और बतला दूं, कुछ मंडली को आप सोच रहे हैं जिनका नंबर यहाँ नहीं मिलेगा, इसका कारण है पांचों गांव में ये तय हुआ था, यही धनोरा में मीटिंग में, जो मंडली पांचों गांव में नहीं करेंगे मंचन, चार गांव में या तीन गांव में करेंगे, उसको प्रतियोगिता से बाहर होगा, ऐसा निर्णय लिया गया था। इस कारण से कुछ मंडली जो सोचे होंगे उनका यहाँ स्थान नहीं है। बोलो सियावर रामचंद्र की जय। और इसी प्रकार से महिला वर्ग की ओर ले चलूं। महिला वर्ग में पंचम स्थान, षष्ठम स्थान प्राप्त करने वाली मंडली है गौरी महिला मानस परिवार, रेंगा कठेरा बालोद। ये षष्ठम स्थान प्राप्त किए, जोरदार तालियां। हाँ, ठाकुर राम पटेल भैया, हमर मानस मंडली 100 रुपया सम्मान दे, जोरदार ताली आना चाहिए ठाकुर भैया के लिए। पंचम स्थान, पांचवा स्थान, श्री गीता के संदेश बालिका मानस परिवार, बहरन भेड़ी, जिला राजनांदगांव ला प्राप्त होय, जोरदार ताली आना चाहिए। चौथा पुरस्कार महिला वर्ग में श्रद्धा सुमन बालिका मानस मंडली पचपेड़ी भखारा धमतरी, एला चौथा स्थान प्राप्त होहे। तीसरा स्थान साधना सरगम महिला मानस मंडली बेहराबुड़ा गरियाबंद ला तीसरा स्थान प्राप्त होहे। और दूसरा स्थान महिला वर्ग में एकता बालिका मानस सिन्हा परिवार, छह सगी बहनों की, कांकेतरा, जी हाँ, राजनांदगांव। और पहला, ले तो बता, देख, एक प्रश्न अउ दे दो ना, काबर मंडली मन ह, कुछ मन ह बाकी जगह नहीं गे, त पहला कोन आही? चलो तो गैस करो। प्रथम स्थान प्राप्त करने वाली महिला मंडली है नवदीप बालिका मानस परिवार कोहका भिलाई। सादगी भरी प्रस्तुति, बहुत सुंदर, सभी को बधाई। आवन पुरुष वर्ग में, पुरुष वर्ग में सप्तम स्थान, सातवां स्थान, तुलसी मानस मंडली रायतापाली डोंगरगढ़ राजनांदगांव, एला सातवां स्थान प्राप्त होहे। अउ छठवां स्थान प्राप्त करने वाला वो किस्मत वाले मंडली हे बस्तरिहा मानस परिवार कोंडागांव, उत्तर बस्तर कांकेर, जेला छठवां स्थान, जे हमर बीच में बैठे, बहुत सुंदर वेशभूषा, वादन, सारे इसके कारण से उनको बहुत सुंदर स्थान प्राप्त हुआ है। और पंचम स्थान जय विनय मानस परिवार भिलौरी बेमेतरा ला पांचवा स्थान प्राप्त होहे। ताली बजात रहो। चौथा स्थान संगम मानस परिवार बोड़रा डाही कुरुद जिला धमतरी ला चौथा स्थान प्राप्त होहे। तीसरा स्थान छत्तीसगढ़ खजुराहो भोरमदेव मानस मंडली कवर्धा ला तीसरा स्थान प्राप्त होहे, जो आज सुबेरे पहला नंबर में बैठे रही। और दूसरा स्थान पारसमणि मानस परिवार रायपुर, भैया पारसमणि ला ये प्राप्त होहे, जो कल के आखिरी मंचन रहिसे। बहुत सुंदर प्रस्तुति। अब पहला कोन आही? अब चलो गेस करो। प्रथम स्थान पुरुष वर्ग में मोर मयारू मानस परिवार गुदगुदा, एला प्रथम स्थान प्राप्त होहे। ये हमर निर्णायक मन के सर्वसम्मति से निर्णय आप सबके सामने आए हे। और जो मंडली आए होही, वो मन निश्चित रूप से सम्मान लेही, और एक मंडली हमर बीच में हे, जो ओकर शोभा बढ़ाही सम्मान के। तो आवन, मैं अब उद्बोधन चला। हाँ, आवन। चलिएगा, हमर सियान मन ला पहली ये करथन, ओकर बाद फिर गीत अउ विसर्जन होही, दोनों होही, विसर्जन होही सीधा सीधा। बस ये सीधा सम्मान करा देथन। हाँ, आरती हो गई। हाँ, विसर्जन बस करना है। चलन, हमर बीच में विद्वान निर्णायक गण विराजमान हे। मैं रमेश भैया से कहना चाहूँ, सीधा सीधा आप मन दो तीन आदमी मिल करके सम्मान करो तो जल्दी जल्दी हो जाही। हाँ, अभी मंडली दे हे हर्षा 10 रुपए, मिनोज उर्वशी 21 रुपए, देविका गीतका 11 रुपए, स्वर्गीय नीलकंठ जितेंद्र 51 रुपए, चंचल साहू 10 रुपया। मैं कहा था विदाई के बाद बोलहूँ कि रखे होगा, काबर अभी विदाई होए च नहीं है, पहली कहाँ बोलथे, उल्टा हो जाही ना। हाँ, हमन निर्णायक मन के सम्मान करो, रमेश भैया, सुंदर भैया, अरे हो ही ना भैया, हो ही। हमर जतेक सदस्य हे, तेमन ले निवेदन हे, सदस्य मन से अनुरोध हे, आप मन मंच में आओ। भैया जितेंद्र जी, हाँ, कंबल में नाम हे, ये एक ठो निकाल के दे देन जा। हाँ, चलाओ ना। कहाँ हे? आओ ना जी, पदाधिकारी मन सब दुरिहा दुरिहा चल दे हो। हेलो, मैं जितेंद्र साहू जी, त्रिलोचन साहू जी, हेमचंद साहू जी, सुंदर सपरे जी एवं नवयुवक कल्याण संघ के जितने भी हमारे सदस्यगण हैं, मैं अनुरोध करूंगा, हमारे अतिथिगण का स्वागत करना है आप लोगों के द्वारा। तो आपसे निवेदन है कि आप हमारे निर्णायक महोदय का स्वागत करेंगे। हमारे आयोजक समिति भूपेश साहू जी, जीवन पटेल जी, आपसे अनुरोध करता हूं कि आप सब हमारे निर्णायकगण का आभार एवं स्वागत करेंगे। मंच में अपनी उपस्थिति प्रदान करें और हमारे हिंदू युवा मंच से भी हमारे भाई हैं अभिषेक साहू जी, वासु पटेल जी, आपसे भी अनुरोध है कि आप भी आकर इस हमारे सहयोग में अपनी सहभागिता प्रदान करेंगे। जल्द से जल्द अपनी उपस्थिति, क्योंकि नाइट होते जा रहा है। मैं अनुरोध करूंगा हमारे आयोजक समिति के सदस्यों से, जिनका मैं नाम वाचन किया हूं, जल्द से जल्द अपनी उपस्थिति प्रदान करें। एवं अन्य सभी हमारे जितने भी नाम छूट गए हो आयोजक समिति से, मैं अनुरोध करूंगा। हरि ओम। रुकिए, प्रसाद लेके जाएंगे। विसर्जन होवत हे दे, विसर्जन बाद प्रसाद वितरण, फिर आप सब लोग घर चले जाना। सियापति रामचंद्र की जय। जय। उमापति महादेव की जय। सभा में तुलसीदास महाराज की जय। मन भजत रहिहा दीदी वो, मन भजत रहिहा ना। मन भजत रहिहा भैया रे, मन भजत रहिहा ना। सिया राम राम रामा, मन भजत रहिहा ना। सिया राम राम रामा, मन भजत रहिहा ना। मन भजत रहिहा भैया गा, मन भजत रहिहा ना। मन भजत रहिहा दीदी वो, मन भजत रहिहा ना। मन भजत रहिहा भैया गा, मन भजत रहिहा ना। मन भजत रहिहा दीदी वो, मन भजत रहिहा ना। सिया राम राम रामा, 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 मन भजत रहिहा ना। कथा विसर्जन होत हे राम, सुनव बिरहन माने हो राम। राम लखन सिया जानकी रामा, सदा करहु कल्याण हो राम। जय जय सीता राम के राम, जय लक्ष्मण बलवान हो राम। जय कपीस सुग्रीव के राम, कहत चले हनुमान हो राम। जय जय काक भुसुंडी के राम, जय गुरु उमा महेश हो राम। जय मुनि भारद्वाज के राम, जय तुलसी अवधेश हो राम। बाजा बाजे कह गए राम, भारद्वाज मुनि आदि हो राम। देवता सब आसम गए राम, शंभु गए कैलाश हो राम। एक घड़िया दुई घड़ी राम, पुनि आधो के आधे हो राम। तुलसी चर्चा राम के राम, कटे कोट अपराध हो राम। रामायण के विसर्जन राम, सुनहु मा चित लाए हो राम। कहे सुने सब भव तरे राम, जा पर राम सहाय हो राम। धन्य धन्य वह नगर को राम, धन्य धन्य वह गावे हो राम। धन्य धन्य वह जीव को राम, लेत राम के नाम हो राम। तीरथ पावन सकल मिलि राम, हरहु मोर अज्ञान हो राम। रामायण बैकुंठ में रामा, विदा होत हनुमान हो राम। जो जन जहाँ से आए हैं राम, जहाँ तहाँ करो प्रणाम हो राम। अपने अपने आश्रम में हो राम, नित लेहु राम नाम हो राम। साधु संत को दंडवत राम, विप्रन को प्रणाम हो राम। अखंड लीला राम को राम, सबको सीताराम हो राम। राम राम सब कह गए राम, दशरथ कहे न कोय हो राम। एक बार दशरथ कहे राम, कोटि जन्म फल होय हो राम। दुख में सुमिरन सब करे राम, सुख में करे न कोय हो राम। जो सुख में सुमिरन करे राम, तो दुख काहे होय हो राम। सिया राम राम राम, मन भजत रहिहो राम। सिया राम राम राम, मन भजत रहिहो राम। मन भजत रहिहो दीदी वो, मन भजत रहिहो ना। मन भजत रहिहो दीदी वो, मन भजत रहिहो ना। मन भजत रहिहो भैया गा, मन भजत रहिहो ना। मन भजत रहिहो भैया गा, मन भजत रहिहो राम। सिया राम राम राम, मन भजत रहिहो राम। सिया राम राम राम, मन भजत